कबो बेली कबो पप तू नचावला कबो साटा के पैसा संभवला कबो साटा के पैसा संभवला तनी दया कर है अबला होई जाई बवाल तोरा भगना पर काहे बारे खिसिया के भगना पर तनी ठुमका हो तनी ठुमका लगाओ चले अबला ग्रुप गीत होखे कहना बा कि कबो बेली कबो पप तू नचवला आ कबो साटा के पैसा सधवला कबो बेली कबो पप तू नचवला कबो साटा के पैसा सधवला तू नचवेला कबो साटा के पैसा संभवला ए सखी का हो देखो आई हमरे उपेंद्र चौहान जी अच्छा इनके तरफ से 21 पुरस्कार लाख लाख धन्यवाद बा। कहाँ हमें चौहान जी आई दढ़िया वाले का है हमार राजा जी आर्मी में रहला का रिटायर होके आयल में कर मतलब कबो बेली कबो पप तू नचावला कबो साटा के पैसा संभवला तू नचवेला कबो साटा के पैसा संभवला तनी दया कर है अबला होई जाई बवाल तोरा भगना पर काहे बारे खिसिया के भगना पर तनी ठुमका हो तनी ठुमका लगाओ चले अबला होई जाई बवाल तोरा भगना पर काहे बारे खिसिया के है बगला पर तनी ठुमका हो तनी ठुमका लगाओ चली तबला पर तनी ठुमका लगाओ चली तबला परी हे आई हमारे ठेकेदार जी आ गई न हो प्रमोद ठेकेदार इब्राहिमाबाद के धरती से कौने चीज का ठीका चलावे न ठीका कौने चीज का हो मनो कैगो का ठीका होला टाइल्स पत्थर कहवा कि मिस्त्री कहवा मशीन गाड़े समरसेबुल क फुट ले पाइप गाड़ दिए हाय हमरे देखी सिनाथ मछली वाले अगर केहू के मछली चाहिए कौनो शुभ अवसर पे तो इनके से संपर्क कल जाई मोबाइल नंबर 91 सिनाथ मछली वाले लेबू का हो हाय देखा ठेवरी ठीक अब ठेकेदारी शुरू है अब रात भर ठेकेदारी शुरू है हाय हमारे राहुल ठेकेदार जी की तरफ से अब ही राहुल ठेकेदार इब्राहिमाबाद के धरती से इनके तरफ से किसी आविष्कार लाख लाख धन्यवाद लेकिन कहे नाम बा कहो तनी किरतिया होले गरमिया ना डोले पवन
हो एक तह गरमी के मारे सैया सूतीला हो दुआरे एक तह गरमी के मारे सहिया सुतेला हो दुआरे एक तह गरमी के मारे सहिया सुतेला हो दुआरे ओहो पर सास ना नदिया मारेली मेहनवा ऊपर ससुर नदिया महारेनी मेहानवा ऊपर ससुर नदिया महारेनी मेहानवा मेहनवाना हो मेहनवाना हो तरतिया होले गरमिया ना डोले पाना तो भैया डोमावा के बोलबो दूगो बेनिया रे बनैबो भैया डोमा के बोलबैबो तू गो बेनिया हो बिदैबो हो भैया डोमावा के बोलबो दूगो बेनिया रे बनैबो एगो सचिया कहू कब एगो दीना एगो साथिया कहू कब एगो दिनवा अरे दीनवाना रे दीनवाना रे दीनवाना तरतिया भोले